کان ٽينشن، پريشانيون، ٽينشن، تڏهن من هيئن ٿيو، هيئن ٿيو، هيئن ٿيو، هيئن پريشان لڳا آهيون. هاڻي نه خبر ئي نه پئي. अरे यार लगता है ये तो वो बंदा है जो उस दिन मैंने देखा था, वो भीख मांग रहा था। यार इनसे पूछता हूँ, असगर खोसा का पता इनसे मिलेगा मुझे। यार अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम। क्या हाल है? पूछो खैरियत? ख़ुशि आहियूं, खेल लॻो पियो आहे? जी सर, मैं हैदराबाद से आया हूँ, असगर खोसा से मिलना है। असगर खोसे से तोखे मिलणो आहे? जी मुझे मिलना है उनसे। आप किथां आयो? जी मैं हैदराबाद का हूँ। आप हैदराबाद से आयो आहीं? जी जी। हिते आया है हैदराबाद से? जी जी, मैं हैदराबाद से आया। असगर खोसे के लिए? जी जी। अजीब आदमी है माण्हू। क्यों? यार जॾहिं हैदराबाद खां आयो आहीं, हिते आयो, उहो बंदा वो हैदराबाद में तो वो रोंदो आहे। तोखे दुनिया में ॿियो को माण्हू मिले थो नथो मिले, तोखे सिर्फ़ फिर ॾियो, तूं फिरियो अचो मूंखे मथे में लॻे, तूं कहिड़ी त भला आहीं। अरे सर यहीं पे कोई और बंदा नहीं था, इसलिए मैंने आपको देखा था। पहले भी आपको देखा था तो इसलिए आपसे पता पूछा तो आपने बताया, इसलिए मैंने अभी भी आया, मैंने सोचा आपसे पूछ लूं। मैंने नहीं देखा है असगर को कहाँ पे रहता है। तूं रुगो अदाकार जी पुछा कंदो आहीं, कॾहिं गामू जी पुछा, कॾहिं असगर खोसे जी पुछा कंदो आहीं, तूं आख़िर आई के? जी सर मैं खुद भी एक्टर हूँ ना। यार तुम खुद एक्टर हो? एक्टर? एक्टर नहीं, एक्टर, एक्टर। ये एक एक्टिंग करता हूँ मैं एक्टिंग करता हूँ। या जॾहिं असांखे असांजे ख़ुदि पंहिंजे घर जी ख़बर कोन्हे, असांखे ख़ुदि राति जो माण्हू ॿिया वठी वञी असांखे पंहिंजे घर छॾींदा आहिनि। तुम कहाँ रहते, कहाँ रहते? हम यहाँ वो सामने थोड़ा सा हीअं गति ईंदी, थोड़ा सा वरी हीअं आगे आगे रोड वेंदो, बस थोड़ा सा अॻियां बसि हिकिड़ी वॾी मोरी ईंदी, बस वहाँ पर मुंहिंजो घर ॻोठ आहे। क्या, वॾो। आगे, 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 क्या, क्या? ये तो कोई नहीं समझ में आ रहा, क्या कह रहे हो? आगे, आगे, थोड़ा, थोड़ा, आगे, आगे मोरी ईंदी न, वॾी, वॾी मोरी, उते, उते हमारा ॻोठ आहे, ॻोठ आहे उते। ऐं हिकिड़ी राति अकेलो ॻोठ वियो त मुझे तुम्हारी ये आप बातें नहीं पंजे समझ घर में आ रही। मुझे सिर्फ ये बताओ असगर को तो मुझे कहाँ पे मिलेगा, उनसे मिलना है मुझे। असगर कोसो मुझे किसे में पिया, किसे में पिया तो यहाँ तो किसे में पिया। यार, ए, सर। छोटा बंदा, हैदराबाद का आयो ही, हिते तुम क्यों असगर मुझे परेशान कर रहे हो? मुझे असगर कोसे से मिलना है, मुझे उनका पता बताओ, वो कहाँ पे मिलेगा। खबर न केर है, किथे जी भला है। मैं हैदराबाद का ही हूँ। तो तुम हैदराबाद का आई तो हमारे को तो जी मथे में लगो है। मुझे उनसे मिलना है, असगर कोसो, आप जानते हो उनको? यार ये सारा शहर पियो आए, ये तो यहीं पे तो और कोई बंदा नहीं था ना। ये इतने बंदा हलन पिया, तुम उन्हनि खां वञी पुछो ना। वो यहीं पे सिर्फ गद्दा गद्दा बंदा हुआ और आप बैठे हो। तो पोइ तुम गधा से पूछो। आप भी उनसे कम हो गए। हम मन तेरे को असी मन तेरे को मन गधा लगाऊं था यार। अरे बंदा। सर मुझे सिर्फ असगर खोसे से मिलना, उनका पता बताओ वो कहाँ पे मिलेगा। यार क्यों ऐसे ऐसी बातें कर रहे हो? क्या मुझे तुम्हारी कोई बात नहीं समझ में आ रही? यार मेरे को खबर कौन है, मेरे को खबर कौन है? क्या खबर कौन है? मेरे को छॾ वरी को ॿियो को ढूंढ। मुझे उनसे मिलना है असगर खोसे पे। अरे तुम उनका यार, पता बताओ वो मुझे कहाँ पे मिलेगा, कहाँ पे? तुमने अरे कभी यार, देखा है ऐसा उनको? अगे ही परेशान लगा पे, अगे ही परेशान लगा पे यार, असी दादा परेशान लगा पे। तो असा किस बात की परेशानी? तो असा है कोई मथे में लगो। नहीं, तुम्हें परेशानी आई किस बात की? इतने माण्हू हलंदा, तुम मन उन खां वञी, उन्हनि खां वञी पुछ न। क्या यार आप यहीं पे बैठे हो, आपको ही नहीं कोई पता तो क्या मैं हूँ? ऐं मूंखे पंहिंजे घर जी ख़बर कोन्हे। कल बि हिकिड़े ॿिए घर में गिरी वियुसि, हाणे मूंखे जूतनि तां धाए रखऊं। अरे यार तुम्हें पता नहीं, कोई बात ही नहीं समझ में आ रही। हिकिड़नि मूंखे थाथो पे, ॿियनि मूंखे वरी फिदाए पे, हिकिड़नि थाथो पे, ॿियनि मूंखे फिदाए पे, जिथे मूंखे पंहिंजे क्या थाथो, क्या? तुम्हें क्या हो गया? जॾहिं हमारे को पंहिंजे घर जी माना ख़बर कोन्हे त हमारे त असगर कोसे का हमारे को कहिड़ी ख़बर? तुम भी यहीं पे रहते हो, तुम्हें ऐसा तो पता होगा इतना कि वो कहाँ पे रहता है क्या? ओहो, इस चरी तो चरियो तो कोन्हे, आप चरियो तो कोन्हे। पागल तो आप ही हो ना यार। खुदा के आप खुदा के मनो, मेरी जान छद, बस मेरी जान छद। जाओ। मैंने तुम्हें तो कुछ भी नहीं किया ना। तो यार अदा मुझे सिर्फ असगर खोसो से मिलना, उनका पता बताओ। तुम्हें तो कोई भी बात समझ में नहीं आ रही। आप हैदराबाद का आयो मैं हैं हैदराबाद का ही हूँ। तो वो असगर हैदराबाद में ही रहता है। मुझे उनका पता बताओ, मैंने नहीं देखा वो कहाँ पे रहता है। ये यार वो हैदराबाद का आए, उदा वनी उसको ढूंढो, हमारे को कोत जी मथे में लगो है। तुम्हें तो कोई बात ही नहीं समझ में आ रही है। जाओ उनसे तो अच्छा था वो, मैंने वो गद्दा बांधा हुआ उनसे पूछ लेता तो वो भी कुछ बता देता। जा उनसे भी गधा दे पूछो, गधा दे। यार तुम्हें तो कोई बात ही नहीं समझ में आ रही। हाँ चरिया अदा किथां किथां जी मथे में लगन, अदाकारनि जी पुछा जो असां करे हुते गति में पिनियो वेंदे, हुते गामू जे बारे में पुछे फिरी आयो, हुते गामू गामू ते गामू या घर कहाँ है, हिते जी वेठो आहियां, हिते वरी असगर कोसो, असगर ख़बर असगर कोसो ऐं ख़ुदि सुञाणे ई कोन। असां पंहिंजी में परेशान लॻा पिया आहियूं, असांखे पंहिंजे घर जी ख़बर कोन्हे, असीं ॿिए ॾींहुं टे ॾींहुं रोज़ पराए घर में बुरिजो घिरे वञूं, उतां जुता खायूं। अहिड़ी लतूं करे ईअं वॼाए वेझो हुजे यार, ॿियो भॼी। जी मेरी परेशान लॻा पिया। अस्सलाम वालेकुम। वालेकुम कम ख़राब हूंदा न माण्हू यार, तूं सॼो ॾींहुं सुतो पियो आहीं हिते। केरु मुड़ुस? हा? केरु पे यार आऊं आहियां। हो बेचे बेचे पिया न, हुते बेचे बेचे पिया न, हुते वञी वियो आहे, हिते असीं आऊं अकेलो माण्हू पियो हुउसि सविलो। हे पासे में ख़बर कोन्हे, पुछां पियो यार हे अली गुल किथे हूंदो? हा? अली गुल कोन्हे अदाकार, अदाकार उहो किथे हूंदो? को को चरियो पी छा? पुछां ने या अवां चरिया आहियो या आऊं चरियो आहियां? तूं माने वाह वाह वाह, तूं माण्हू असां माने तोखां पारी माण्हू इज़त बि कोन थो करी। मां अचे माण्हू चांहि बि सलाह ॾे, डायरेक्ट तूं चरियो ई चरियो। तोखां हिकिड़ो अॻु में आयो मूंखे चई असगर कोसे जो घर किथे आहे? आयो हैदराबाद खां, उहो असगर कोसो हैदराबाद जो आहे। हुन मां मस मस जान छॾा, मां वरी तूं आयो आहीं अली गुल जो घर किथे आहे? अवां मूंखे आख़िर अवां जो मक़सदु छा आहे? दुनिया में आख़िर को ॿियो माण्हू मिले थो या कोन थो मिले? रुगो मूंखे ई मथे में लॻायो। मटियो रोड तां मुसाफ़िर खाने वारा लथो बस मां आयो, तूं वेठे मूंखे हाणे खां पुछी लायां। अली गुल जी मूंखे बाबा कोन्हे ख़बर यार, छॾ जान यार। पुछूं था तूं हाणे एॾो अच्छी ॾारी में तूं तूं माण्हू पर हींअर को ॿाहिरां ज़ोरा थो कोन्हे किथे माण्हू खे न पिनण था ॾियो न किथे माण्हू खे वेहण था ॾियो यार। अली गुल जी मूंखे यार कहिड़ी ख़बर, मूंखे कोई मथे में लॻायो। त तूं पने थो पोइ मस्जिद जे गेट ते नथो पोइ तूं हुते किथे वेठो आहीं? मस्जिद जे गेट ते कोई ॼाणे विया, उते अव्हां जे मूंखे वेहण ॾींदो विया? असां ॿाहिरि खां आया आहियूं, असां हटे खां आया आहियूं, त तोखां अॼु पुछा पियो करियां मस्जिद, मूंखे इहा बि कोन्हे ख़बर मस्जिद किथे आहे। मूंखे पाण मस्जिद ते चए या नमाज़ थो पढ़ां। तोखे इहा बि ख़बर कोन्हे मस्जिद किथे आहे? तूं मुसलमान कोन्हे आहीं, तोखे मस्जिद कोन किथे आहे? हैं हुते मस्जिद में छा मुसलमान त आहियां, तॾहिं तोखे चवां नमाज़ आऊं हुते आहियां, मूंखे हुते ई पर ॻाल्हि ॿुध, मुंहिंजो मथो न खा। अली गुल जी मूंखे कोन्हे ख़बर, वञ हिकिड़े माना जान छॾां, वरी ॿी जी फिल्म ॻिची में पई आहे। ॿुधाए तूं हाणे ॿुधाए, तोखे ख़बर हूंदी, तूं एॾो सारो माण्हू अच्छी ॻाल्हि अहिड़ो अव्हां आख़िर मूंखे पढ़ियल लिखियल माण्हू वेठे तोखे इहो कोन्हे ख़बर अली गुल जो घर किथे आहे? ॿुधाए यार। पण ॿुधाए अलाए कहिड़ा कहिड़ा माण्हू हिते रहनि था न, जाति कहिड़ा क़ुरान। न अव्हां मूंखे चरियो सम्झो, ऐं चरियो आहियां छा? या आऊं चरियो आहियां या अव्हीं चरिया आहियो? उतां आऊं आयो सिजाल में, सिजाल में मूंखे चयूं जाति में, जाति मां वञी पुछां था बस में चरिया जाति में आया, जाति में वाह जरा चरिया जी लॻाए मथे में। त बाबा अली गुल खे होॾां वञी ॻोल्हियो, हिते या छा करण आया आहियो? हिते असांजे को जी मथे में लॻायो। मूंखे कुझु ॿुधाए थी आऊं होॾां वञी शहर में वञी ॿिए कंहिं माण्हू खां पुछ, मूंखे कोन्हे ख़बर। असां यार तो कजी हली यार। बाबा मथे जो सूर न विझ, असीं पंहिंजी में परेशान लॻा पिया आहियूं। यार यार ख़ुदा खे मञ यार, वञ यार। मूंखे बस ते स्टॉप ते छॾे अचे। यार तूं वञ यार, ख़ुदा खे मञ यार, वञ यार, वञ असांखे आराम करण ॾे यार। घर में था वञूं त ॿार वेहनि कोन था थियनि, माई वेहनि कोन थी थिए, हिते था अचूं त हिकिड़ो अचे थो अली गुल जी पुछा करे पियो अचे, ॿियो गामू जी पुछा करे पियो अचे, टियों असगर कोसे जी पुछा पियो करे अचे। सभु अदाकारनि जे पोयां अची पिया आहियो, पर अदाकारनि खां इहो वठो छा था? पर हा त छा था वठो? वाकई तूं माण्हू त अदाकार होॾां रहिया, हिते अदाकार जाति जो शहर, ही जाति जो आहे, जाति जाति आहे। हा हिन स्टॉप ते तां छॾे ईंदे, पोइ वापसि थो वञा, पोइ मुंहिंजी ईअं नओं माण्हू पोइ हितां हलियो न, हितां सिधो सिधो अॻियां वेंदे न, अॻियां अॻियां कंहिं बि माण्हू खां पुछा कंदे न, तोखे हिसाब मिली वेंदो। यार ठलो पुलो हुन खां पुछा कंदो, तूं हले मां ॿ मिंट त बाबा मूंखे मथे मां सूट कढो यार, वञी पंहिंजो कमु करियो, जान छॾियो। رياسي ته نه ڀاء قسم ماڻهو کي ويهڻ ئي نٿا ڏين. هويل هڪڙو اصغر گوسي جي پڇا ڪري آيو، ٻيو هي ڀاء علي گل جي پڇا ڪري آيو. خبر ڇا ٿا ڪن ادا گهرن کي ادا گهر جي پڇا ٿي ڪن. ماڻهو ڀيڻ اڃا ته پٽي ۾ جهليا پيا آهن، هي جي ادا گهر جي پويان پيا. ماڻهو کي ويهڻ ئي ڪونه ٿا ڏين. قسم خدا جي، هاڻ خدا ڪري اهو ٽيو نه اچي. هاڻ جي ٽيو ٿو اچي نه، آئون به لت کڻي ٿو رکان. هاڻ جي اچي ته مٿو هتي ٻه ٺهندو.